आज अब्बड़ थक गेंव रे। या, बाबू आ गे। खुश रह बेटा, खुश रह। थक लाग गे बेटा, एक गिलास पानी पिला दे रे। हाँ बाबू, लात हँव पानी। ए दे गो पानी। बने मनाय गा उहाँ के शादी ला, बड़ा फुल दारू पिए होबे कइसे लागत। कहाँ के दारू बेटा, जानत हस तो रे कोरोना ला। शादी ब्याह तको ठप पड़े हे, कहीं मजा नहीं शादी ब्याह में, त कहाँ के दारू मिलही बता दे। सब तो दुरिहा दुरिहा होवत हे, दूल्हा दुरिहा में, दुल्हिन दुरिहा में, त महूँ दुरिहा ले शादी ब्याह मना के लौट के आ गेंव यार। मैं तो दुरिहा ले आय हँव बेटा, मैं तो थक गेंव रे। तैं साले घर में रथस, तोर हालत कइसे गंभीर हे रे? हालत गंभीर नहीं त कइसे? इहाँ बर्तन मांज, कपड़ा धो, घर ला बहार, हैं? इहाँ हालत गंभीर नहीं तो का गंभीर हे बता? ओला तो मैं पहिली जानत हँव रे, तभे तो मैं तोर समस्या के समाधान करके आत हँव। हाँ, जानत, समस्या के बढ़िया तें ओकर समाधान कर। समाधान हो गे रे। का समाधान होय हे? समाधान हे तोर बिहाव। चल बे, टूरी असन लजाथस, जा तैयार हो के आ। नहीं गो, हम नहीं करन बिहाव। चल बे, जल्दी जा, तैयार हो के आ। अब तो ठीक हो गे, बेटा बिहाव हो जाही, महूँ बेफिकर हो जाहूँ। बड़ देरी करत टूरा। अरे जल्दी आ ना रे। हाँ, ना गो, दिन भर लगान दे, दिन भर चिल्ला रहा। ए, चल गो। पहले चप्पल ला तो पहन ले रे। जा, जा। ले चल, चल रे, अब्बड़ दुरिहा हे। जा, दरवाजा लगा दे इनको। ले लगा। अइसे सुरगुड़हा हस बे, अब्बड़ देर म तैयार होथस। अउ यहाँ का बटन ला खोले हस बे? पैसा नहीं गो। हैं? सुन बेटा, उहाँ जाबो ना, त सबो झन के पाँव परबे रे। सबके पाँव परहूँ गो? हाँ, सबो झन के पाँव परबे। अउ? देख बेटा, उहाँ जाबो ना, तोला पूछही, गुटखा पानी खाथस का कहिके, त नहीं कबे। त मैं तो खाथों गुटखा तको। नहीं कहना हे तोला। अउ हाँ, दारू पीथस कही ना, तभो नहीं कबे, ठीक हे? तहूँ ल नहीं पियँव कइहूँ। नहीं बेटा, नहीं रे, अइसे झन कबे। थोड़ा बहुत चलथे रे, थोड़ा बहुत। ते चले आथस ना पिए बर ते। थोकन चल जाथे बेटा, थोकन। हाँ बेटा, तोला कछु समझ में नहीं आही ना, त चुपचाप शर्मा के बइठ जाबे। हाँ गो, ये साला लड़की देखे तो बिकट कंझट काम हे गो। साला बिकट झूठ बोले लागथे ओमे। ते साले बहुत बड़े कलेक्टर हस, बिना झूठ बोले तोला लड़की दे दिही। चल बे, चुपचाप चल भइगे, मैं जइसे कहूँ वइसने करबे। चल। हाँ। अबे एती हे बे, एती। अरे रे रे, एती हे बे, एती। कोनो नहीं का गो, खाए का मन चल देगा। लगे बे, ओ दिन तो मिले रहे बिहाव में। ए साले भकपुड़वा मन कोन ए? हैं? अरे चल, ये हाँ। ए साले मन कहाँ खुश रहथे? लगथे ते मोला पहचानत नहीं हस का? कोन हरे? अरे हमन उहाँ मिले रहेन का शादी में का। ओ बड़े केल में गे रहेन शादी में। अच्छा, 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 हाँ, अभी समझ में आइस गा। हाँ, त आप मन उहाँ कहे रहे हो कि हमर नोनी हे, तेकर बिहाव कराना हे कहिके। अच्छा, हाँ, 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 बोले तो रहे हो। त महूँ कहे रहे हो, मोर इहाँ गुड्डू हवे गा, जेकर ई साल बिहाव कराना हे। अच्छा। यही हरे गुड्डू ह। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, करना तो हे शादी ए दरी नोनी के, निपटा देबो इही साल। ए छोटू, सगा मन बर बीड़ी माचिस ला तो रे। अरे नहीं लागे बेटा। वाह। अरे, आजकल के लइका मन तो मजाकिया च हे भाई, कोंटा कांटी मजाक करते च रहिथे भाई। अच्छा, त ई हरे ना लड़का ह? हाँ, हाँ, हाँ। हाँ, वैसे का नाम हे बेटा तोर? हैं? नीलकमल। अरे, बड़ संस्कारी लइका हे गा। त का करथस गुड्डू तेहा? ये अपर शर्मिला हे गा। अच्छा, त का करथे लइका ह? ए ह गा दिन भर लड़ाई झगड़ा, गोली बारी, ओमे व्यस्त रहिथे गा। अउ आज समय देख के खाली रहिस त एला धर के लाए हंव। अच्छा, लगथे लड़का फौज में हे। टूरा ह फौज में नहीं गा, मौज में हे, मौज में। वो आजकल खेलथे नहीं मोबाइल में, का कथे तेला, गचकी। गपची नहीं गो, वो वाला पबजी का, पबजी। हाँ, हाँ, वही पबजी, पबजी। ओहो। वैसे कतका पढ़े हस गुड्डू तें? अब्बड़ शर्मिला हे गा, अब्बड़ शर्मिला हे। अतका शर्मिला गा? साला अतका पन तो लइका चड्डी म हाग डरथे, तभो नहीं शर्मा। खैर छोड़, वैसे कतका पढ़े लइका? पढ़े तो नहीं हे, लेकिन गढ़े हे। वो नाव वाव ला लिख डरथे, अउ का? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, एक बात बता त सगा, ए काम बूता का का करथे? एला काम बूता का जरूरत हे गा? ए 100 एकड़ के अकेला मालिक हे। 100 एकड़? हमार कतेक 100 एकड़ जमीन हे रे? चुप, चुप। काम ला बिगाड़बे रे, मैं तो बनात। एक बात अउ पूछना रिहिस गा सगा, बुरा झन मानहू। ए लड़का हा दारू, नशा पानी, गुटखा उटखा त नइ खाय ना? मोर तो नी चले गा वो गुटखा उटखा, दारू वारू। बाकी हमर बाबू कभू कभू पी लेथे बाबू। अबे, ये कोई बात बताए के हे? वो अतना तो चलथे। कैसे गा सियान? हाँ, हाँ। सब तो ठीक हे सियान, नोनी ल देख लेते हैं। हाँ, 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 हाँ। हाँ, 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 ठीक कहात हव, अभी बुलात हंव। ए नोनी, आ तो वो सगा मन के पाँव पर ले। एक गिलास। ए, नीचे ल देखत रहे, लड़की ल तको देख। बाबू, मोला नोनी पसंद हे गो। नोनी हमला पसंद हे सियान। एक घाव नोनी ल तको पूछ ले, टूरा पसंद हे कि नहीं। बेटी, लड़का 100 एकड़ के मालिक हे, नई झन कबे तेहा, ठीक हे? हमरो नोनी ला गुड्डू पसंद हे गा। बढ़िया। सगा कब आवत हो हमर घर देखे बर? अब ये दे घर में चर्चा वर्चा करबो, तब बतावत हों सगा। ठीक, ठीक। ले सगा, हमन निकलत हन, कब आहू तेला फोन करके बता दूं। अच्छा, ले चल। अच्छा, ये नोनी का नाम हे? ये हमर नोनी के नाम लक्ष्मी हे गा। चल, चल। पाँव परत हों बाबू। अरे, खुश रहो, खुश रहो बेटा, खुश रहो। या। अरे, गोत्र का हे तेला पूछे बर भुला गेन रे। छोड़ ना गा, गोत्र पोत्र ला। अबे, जरूरी हे पूछना। बताओ, हमर में लड़का लड़की के गोत्र मिल जाथे त दूनों भाई बहिनी होथे। तेकर ले पूछ लेथन बेटा। ले, पूछ ना त। चल। सगा, एक ठन चीज तो पूछे बर भुला गेंव। पूछो ना गा। वइसे तुंहर गोत्र का हे? हमर गोत्र? करायत। करायत? करायत? हाँ, करायत। करायत, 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 करायत। का होगे सगा? करायत तो हमन हरन गा। या, अइसन कइसे बनिस सगा? हव, लइका मन तो भाई बहिनी होगे। ले सगा भइगे, अब हमन जात हन। कोनो सगा वगा अउ होही त बताए रहू। ओ। चल रे। अरे, नइ लागे बेटा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। पाँव नइ पड़त हँव, बीड़ी ल धरत हँव।